सीनियर सूबाई वज़ीर शहजील इनाम मेमन चयो आहे त सिंध हुकूमत अवाम खे अकेलो न छॾींदी, हर क़दम ते साणनि गॾु आहियूं। शहजील इनाम मेमन चयो त डेमनि ऐं बैराजनि ते पाणी में लाथ ऐं चाढ़ जो सिलसिलो बरक़रार आहे। पंजंद बैराज ते पाणी वहिकिरो 3,06,740 क्यूसेक रिकॉर्ड कयो वियो आहे। हुन चयो त 24 कलाकनि में मुतासिर इलाइक़नि मां 12,449 माण्हुनि खे महफ़ूज़ हंधनि ॾांहुं मुंतक़िल कयो वियो। मुतासिर इलाइक़नि मां 1,21,769 माण्हुनि खे महफ़ूज़ हंधनि ॾांहुं मुंतक़िल कयो वियो आहे। शहजील इनाम मेमन चयो त 155 फिक्सड ऐं मोबाइल हेल्थ कैंपेन में 5,848 माण्हुनि खे तिबी सहूलियतूं फराहम कयूं पियूं वञनि। इम्कानी बोर्ड सबबि 3,60,777 माण्हुनि खे महफ़ूज़ हंधनि ॾांहुं मुंतक़िल कयो वियो। संदसि चवण हो त हिन वक़्त ताईं 8,20,811 जानवरनि खे वैक्सीन लॻाई वई आहे। सीनियर वज़ीर चयो त सिंध जे मुख़्तलिफ़ ज़िलनि ॾांहुं वधीक 22 ॿेड़ियूं उमाणियूं वयूं आहिनि। मुतासिर इलाइक़नि ॾांहुं वधीक इमदादी सामान पिणु मोकिलियो पियो वञे। अवाम जी हिफ़ाज़त ऐं फौरी मदद सिंध हुकूमत जी पहिरीं तरजीह आहे। शहजील इनाम मेमन जो चवण हो त अवाम हुकूमत सां सहकार करे एमरजेंसी जी सूरत में रेस्क्यू इदारनि सां राब्ते में रहनि। अवां खे आगाह करे रहिया आहियूं। अहम ख़बर जे हवाले सां त सीनियर सूबाई वज़ीर शहजील इनाम मेमन चयो आहे त सिंध हुकूमत अवाम खे अकेलो न छॾींदी, हर क़दम ते साणनि गॾु आहियूं। शहजील इनाम मेमन जो चवण हो त डेमनि ऐं बैराजनि ते पाणी में लाथ ऐं चाढ़ जो सिलसिलो बरक़रार आहे। पंजंद बैराज ते पाणी वहिकिरो 3,06,740 क्यूसेक रिकॉर्ड कयो वियो आहे। हुन चयो त 24 कलाकनि में मुतासिर इलाइक़नि मां 12,449 माण्हुनि खे महफ़ूज़ हंधनि ॾांहुं मुंतक़िल कयो वियो। मुतासिर इलाइक़नि मां 1,21,769 माण्हुनि खे महफ़ूज़ हंधनि ॾांहुं मुंतक़िल कयो वियो आहे। शहजील इनाम मेमन चयो त 155 फिक्सड ऐं मोबाइल हेल्थ कैंपेन में 5,848 माण्हुनि खे तिबी सहूलियतूं फराहम कयूं पियूं वञनि। इम्कानी बोर्ड सबबि 3,60,777 माण्हुनि खे महफ़ूज़ हंधनि ॾांहुं मुंतक़िल कयो वियो।